संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, भ्राता हो तन धन प्राण हो। आपके उपकार का हम ऋण चुका सकते नहीं, बिन कृपा सुख शांति का मार्ग पा सकते नहीं। तोती जेव मति बने, हम सतगुनी संसार में, मन हो मंजुल धर्म पर और तन लगे उपकार में। तो सब जगह मंजुल भटक कर ली शरण मैया आपकी, पार करना या ना करना, दोनों मर्जी आपकी। पार करना या ना करना, दोनों मर्जी आपकी। प्रेम से बोल शारदा मैया की जय। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। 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 सुनैया मन ला ज्ञान मिलथे पा जथे भगवान। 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 तैं हा हंस के सवारी दाई, आजा वो ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। कमल असन बइठे मैया वीणा ला बजावत। कमल असन बइठे मैया वीणा ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। कमल असन बइठे मैया वीणा ला बजावत। कमल असन बइठे मैया वीणा ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। तैं हा हंस के सवारी दाई, आजा वो ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल शारदा मैया की जय, शीतला मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। तो आइए, सुंदर आज समापन के पावन पर्व हे और समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा। मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना गोविंदा। सब सखियों में राधा जी बड़ी है। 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 मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। मुनियों में सरभंगा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मना गोविंदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर भगवान के कृपा, आज शिव जी और पार्वती के मिलाप दिवस, सुंदर विवाह के प्रसंग रखे रहेन आपके बीच में। शिव जी नांदिया बइला म बइठार के पार्वती लेगत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कैलाश में गिस हे ना, तो शिव जी परम त्यागी, ओकर सन कोई आज तक बैरागी नइ ले हे जनम, बैरागी बन गे परम बैरागी। अउ गिरस्थ म कदम राख दिस ना, त आज तक ओकर सन कोई गिरस्ती पैदा नइ ले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। नांदिया बइला म बइठार के जरूर लेगिस, न कन्हो जगह ओला उतारिस नहीं, न ओकर हाथ के पानी नइ पीस गा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती कथे, "अई, ये कइसे ऊँके न भूँके दई? अउ घरतिया बरत रही ते भले नइ गोठियाइस, अभी दुई दुहन त नइ गोठियातिस," कहात हे। नइ गोठियाइस। देखव, शिव जी सूत्र बतात हे, देखव भई, वो तोर घर के देवी लक्ष्मी, अउ ओकर पाँव धुर्रा कहाँचो नइ झरना चाहिए, तोरे घर में झरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो देवी के महत्व हे का। हमन आजकल नावा नेवा नेवाक नानथन ना, होटल दिखत भार हे, ब्रेक मारत भार नहीं। होटल दिखिस ते सर्र के ब्रेक पर जाही। चल नाश्ता कर लेबो कथे, वहू अल्लर होगे। चल दई, हमू जमाबो, कतका जुवान मिलही न कतका जुवान। त लक्ष्मी के पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू बेटी नानत हव, देवी देवता नानत हव, त ओला कन्हो जगह रोकबे थोरे रे बाबा, ओला डायरेक्ट तोर घर में लानना हे। अउ ओकर पाँव पूजा तोरे घर में होय, तब तो कलश राखे रथे वो। नावा नेवा नाथे त कलश राखथो नहीं, मुड़ी ला डोलाव। नावा बहू आथे त, ले बेटी ला जीवन उंडा दे, जीवन में एके घांव शादी होके आबे त, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा हो। वो बना के आथे ते नहीं उंडाय, वो तो उंडा डरे हे, के घर ल उंडाही अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी डायरेक्ट कैलाश लेगे ओला, अउ कैलाश लेगिस ना, त ओकर हाथ के पानी नहीं पीस ना, ओकर संग गोठियाइस बतराइस नहीं, बइठ के शिव जी महाराज माला जाप करे लगे ददा, भजन करत रहा। त हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ये ताली ल बने बजा, अल्लर रथे नहीं, मोला अच्छा नहीं लागे। भजन में आहा त जोश, हाँ, वो होश, ये दोनों काबू में रहना चाहिए। जोश रही तब तो भजन होही भाई, अल्लर पर रबे त काला भजबे। उसने कर रबे त भजबे, सब ला ताली बजाना हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखे लग गे, एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, आँखी मूंद के बइठ गे ते 10 साल बीत गे। अउ 10 साल ले पति नी गोठियाही, त तुमन जीवन बिताहू कइसे? ददा ने नी गोठियाही त रहू का? कइसे सुकुरदुम हो जाथव? ददा मन नी गोठियाही त रबे, एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुर फोसको तोर असन कतको कहे। अरे कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हन या, उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबो। कइसे? न कोनो पुरुष नइ तियागे सके, मनपसंद से नारी नाने हे, अब प्रेमे नइ करे त काबर बर बिहाव करे? पार्वती ल हिजगा हो गे, ये हमला प्रेमे नइ करे त काबर बर बिहाव करे हे दाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल दुख हो गे, वहू कसम खाय, जब तक तें आँख नइ खोलबे, महूँ जाबे नइ करँव। त दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हो, अई संसार में ला गोंदा फूल के माला नइ मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। हाँ, एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी करके नाने हे ते नारी सन गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन चघ गे, ओला देखबे सहिबे? तुमन सहू का? अभी कथा सुने ला आए तुमन, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ले स्कूटी में घुमही, अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखही ल बइठार के नाने हस। अरे वो तो काका के बेटी हो, कथा सुने बर आय। अई हम का जानन दाई। फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, कोन हे? अब एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस। यहाँ ये कब आँखी उघारे तेला पूछँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी तपस्या टूट गे अउ तपस्या ल जागिस तब कहे लग गे, हाँ पार्वती, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे, का संशय पार्वती? ए जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करके नाने? यहाँ झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वो तेला बता। तब तो कहे लगे, तिही पूछ ले न भाई, तोला शंका हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहय, घुसिया गे पार्वती, कस वो बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते ह बोल? अइसे किहिस नहीं, त जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से, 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 शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ए बात हे सुंदर। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा में बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हरस ते ह बोल? तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहय, घुसिया गे। पार्वती ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव बजही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे अब फूटना हे रे कहिके। कइसे? मुंह बाजत देरी दादा, अंगरी फूटत देरी नहीं। ता, अउ सबले पहिली बंदना हे माता मन, तोर मुर्दा रेंगे कथे। अउ उसने किहिस तान समझ जाव, ओकर बंदना होगे। वो पार अउ का का कही तेकर कोई लेखा नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, ओए, चुप। ये दाल देख, का का झपटा था। चुपे नहीं बइठा, गोबर चोटी नहीं तो। हाँ, भीज भर तो, आज भर तहन काली झपटत रबे कर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता, ऐनी गंगा, दोनों बात ठन गे गा, ते फोकट के चैलेंज झन कर, हाव, हाव, किहिस गा। अउ दू झन मई लोगन झगरा होही ता, शंकर जी के जमो गांजा के नशा उतर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे हटाव न, पार्वती कथे तोरे सेती तो हे। ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ल जपथे, प्रेत ल जपथे, ये का मुड़ी हे? जानना चाहती ही पार्वती, अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन किहिस, कइसे? न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हों, एकर सेती मोर मरना नी हो। पार्वती रोए लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस गा, अब प्रेम नी करस त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे गा। अब तो कहत हों प्रभु, अब तो मोला, है नी, हाँ, अमर बना दे। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। ये रामचरित मानस ला देवइया कोन हे? रमेश्वरी हे? पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नी बोलती त शिव जी कहाँ रखतिस गा? है नी? अपन अमर होगे त होगे, हऊ मन ल अमर होके रद्दा बना दी। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो कलयुग में ही सार हे राम के नाम अउ रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकरे बर तो आयोजन करे 3 दिन के, कथा सुनबो उतारबो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कलयुग के तरे के उपाय, बिना साधन के कोई चीज हो सकथे? साधन करबे तब तरबे, बिना साधन के कोनो तरे हे जी? ता सबला साधन के जरूरत हे। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। तो चलो ताली बजा के भजन, फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। ता श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजना बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजना बिना बेड़ा पार नहीं होय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार। बोले लागही का? ये ताली बजाओ, ये भगवान ओकरे बर दे हे। हाथ दिए दो दानी बनकर, कइसे? कभू ना करम कियो दयालु मैंने, अवगुण बहुत कियो। ता ये हाथ मिले हे ते कर्म करे बर, अउ इहाँ आए हे ता अभी का हे? ये ताली बजाओ, अउ जे नी बजाही नी, हड़ताल कर देथे। एक घांव ये डेरी हाथ हड़ताल कर दिस गा ये। अच्छा अच्छा खाए बर ये जेवनी हाथ, पइसा कौड़ी धरे बर ये, पूजा पाठ करे बर ये, रसगुल्ला खाए बर ये। अब एके ठन में नेथस, सिखिस हे जेवनी हाथ ले डेरी हाथ। हम नी करन, एके ठन काम थोरे हरे हमर। अइसे किहिस हे जेवनी हाथ कथे, अरे तोर काम ला शुरू कर, कथे नी करन। मैं रिपोर्ट करहूं, कथे जा कर दे, तोरो करनी ल बताबो। ये जेवनी हाथ ह विष्णु जी कर चल दिस। अब विष्णु जी ल जा कथे, महाराज, कथे, अरे जेवनी हाथ, आय, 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 कइसे आयस रे? कथे रिपोर्ट करे बर आय हंव। काकर प्रति? डेरी हाथ काम बुता ल बंद कर दे, हे नी? हाँ, अइसे किहिस गा। हाँ, हड़ताल कर दे महाराज। कथे ले एतवार के दिन आ जाहू, अब मैं नोटिस निकाल देत हंव किहिस। नोटिस दे दिस गा, नोटिस ला धर के आइस अउ डेरी हाथ ला दिस। डेरी हाथ ला कथे, तोला एतवार के जाना हे, तोर पेशी हव, हमू नी डर रहा था, तोरो ल नी बताबो हम, हाँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एतवार के दिन पेशी म खड़े होगे गा, एक कटघेरा म जेवनी हाथ, एक कटघेरा म डेरी हाथ, एती ल देखना, ओता समझबे। हड़ताल होहे कहत हंव, त अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु जी कहे लगे, कस रे डेरी हाथ, काबर हड़ताल करे भइया? हाँ, ये रोए लगे गा, प्रभु, भवसागर में हमन हाथ ला दोनों ल दे हस, तब बरोबर कर्म करे बर दे हस का गा? विष्णु जी कथे, हव बेटा, त जे काम ला डेरी हाथ करही, ते काम ला जेवनी हाथ करही। हाँ, जेवनी हाथ करही, ते डेरी हाथ करही, बरोबर कर्म करे बर दे हस का? हव बेटा, दोनों बरोबर कर्म करहू जी। त ये मोर बर कपट मारथे जेवनी हाथ। अच्छा अच्छा खाए बर ये, पूजा पाठ करे बर ये, रुपया पइसा धरे बर ये, कोनो ल पाँव परही त ये, जलेबी खाए बर ये। अब एके ठन में हमला नेथे। एकरे सेती मैं हड़ताल कर दे हंव किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान विष्णु कहे लगे, कइसे रे जेवनी हाथ, ते गलती करे हस, अब तिही साव बन के रिपोर्ट करे ला हस, कइसे? अब कइसने ओकर काम ह मोर से नी नेते कहाथे, कइसनो करके जमा दे महाराज, मिला दे, राजीनामा करवा दे। हाँ, भगवान विष्णु कथे, ले रे भई हटा, अब कइसे करबे जी, संघरा तुमन ल रहना हे, मान जा। कथे, मैं नी मानंव। हाँ, वो मोर तीन ठन शर्त हे, मानहूं त। अब वो शर्त ल मानही तब मानहूं, नहीं त मोर तो काम बुता बंदे छे किहिस बस। त का शर्त हे रे? कथे, पहिली तोर भजन कीर्तन होही त उही ताली म अइसे संघेल लिही महाराज। ये डेरी हाथ वरदान मांगे हे विष्णु जी करा। तोर भजन कीर्तन होही ना, ते ताली म अइसे संघेल लिही। एके हाथ में ताली बाजथे का? चल तो अइसे कर, वो परोसी नूक जही, मोला थपड़ा देखत हस रे। कइसे? एक हाथ में ताली बाजेच नहीं सके, दोनों हाथ में। हाँ, संघेरे लाग। हाँ, अउ दूसरा, कोनो ल पाँव परही त दोनों हाथ में पाँव परही। अइसे एक ठन में टमड़ही ते आशीर्वाद मत मिले, जा। अइसे दोनों हाथ ल अइसे मस्तक में लेगही, तब आशीर्वाद मिले। हाँ, अउ सुनत हस जी, जेवनी हाथ? हव, हव, बाबा, जइसे कही तइसे करहूं, अउ नहीं ताली म संघेरहूं। पाँव परबो, दोनों झन पाँव परबो। हाँ, अउ तोर आरती पूजा होही ने महाराज, तब पूरा नी संघेरही, तउ नहीं त आधा धुले से अइसे चटका लिही किहिस। अइसे? हव, त आरती म देखबे ना, भले ते नी जानत हस, लेकिन ये तो जानत हे, एक ठन हाथ आगू रहिथे, फट लीच कर चटक जाथे। हव, काबर चटकत हे, ये जानत हे ददा, ते भले नी जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तीनों बात ला पूरा करही तब तो मैं काम बुता ल शुरू करहूं, नहीं त हड़ताल हे, कथे मैं मानहूं ददा। आज ले ताली म बजाहूं कि ताली म बजाव, अउ जे नी बजाही ना तो हम तो रात के चल देबो, काली हड़ताल होही त हमला झन कबे। कइसे हो गे? कथे एक डहर नी चलत हे बहिनी, मतलब हड़ताल हो गे, अउ का हे? शरीर ल बने रखना हे ना, तो भगवान के, हाँ, भजन में मन ल लगा ले, तग मन ह लग जाए भगवान भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कारोबाई सलाम पुष्पेंद्र कुमार सेवता अउ युग कुमार सेवता के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, है नी? भगवान के नाम गाना हे, झूम जाओ, मन आनंद हो जाए, है ना? जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। हव, अउ सौभाग्य हे मोर, तुंहर गांव आए हंव, मोला दू दू तीन तीन ठन नरियर मिल गे। ता गा, तुंहर गांव पर साल 5 दिन के, कुरुद करा नावा गांव कारी नाच बिहनिया ले, दीवान पारा, हे नी? ओकर लइका के शादी होही, अभी लड़की नी देखे हे ना, अउ लइका के शादी होही, अउ शादी होही, अउ ओमन शिव पुराण में बइठे दोनों झन। आज वहू नरिहर मिलिस, आज भागवत के नरिहर आहे, भेड़िया नावा गांव। हार्वेस्टर चला ला आहे ना, बंटी साहू, ओमन मोर पुराना जजमान हे। वह बालोद झलमला म आंव त उंकर घर 3 दिन, 4 दिन कीर्तन बोलांव, एक दिन, हे नी? हाँ, तो आज ओमन आ रहिन हे, अब बड़े पिताजी खतम हो गे महाराज, त बरसी मोला करवाना हे, त 27 में भागवत फेर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहर गांव होही, तहन फेर इहां ले उंहचे जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब कृपा हे भगवान के, जे गद्दी में बइठत हो, अउ नी त एक ठन नरिहर ला धर के उठों। ओकर कृपा हे मालिक के रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजे तीन ठन नरिहर झोंके हंव तब दे, इहां ले जाहूं मैं। मालिक के दया, हे नी, अउ बढ़ा दिस वहा, 27 तक जीबे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन है तेरे हवाले।